अस्सलाम वालेकुम सर। मोहब्बत जी मुंद थोरी हूंदी अमन नगर में। मोहब्बत जी मुंद थोरी हूंदी अमन नगर में। इहा गाल नथो जाने रहजी वयल मुसाफिर, रहजी वयल मुसाफिर। मतलब त ये तुझो आखिरी फैसलो है। मुझे ना पर अम्मा जो फैसलो आहे। तुझी अम्मा जी अखियुनि में त लालच भरिजी वियो आहे। कोई मुझी अम्मा जी अखियन जी लालच कीअं कटजे? तुझे ख्याल में त बगावत कजे। हिन घर खां ॿाहिरि हज़ारे रस्ता था निकिरनि। आशी कंहिं बि रस्ते ते हली असां पंहिंजी मंज़िल ताईं पहुची सघूं था, हिकु ख़ुशगवार ज़िंदगी गुज़ारे सघूं था। ना, ये अम्मा मरी वेंदी। मुझे सहारे जी सिवा हाणे अम्मा वटि कुछ भी नाहे बचियो। पर आशी मुंहिंजी अम्मा तुंहिंजो इंतज़ार करे रही आहे। पर जरा ऐं किथे वञा? ऐं त काती ऐं गिदरो थी वई आहियां। बस मां सोची छॾियो आहे मूंखे वढिजण ॾे ऐं गबा गबा थियण ॾे। मां बि तोसां हिकु वचन थो कयां। मां पंहिंजे दिल जे दर ते कंहिंखे बि दस्तक ॾियण कोन ॾींदुसि। मां पंहिंजे दिल खे तालो लॻाए छॾींदुसि। तुंहिंजी ॿाहिरूं तूं खणी वञ, मुंहिंजी ख़िज़ाऊं मूं वटि छॾे वञ। अॼु त विछड़ी वञ, विछड़ी वञ। तूं वञी दुबई जा ॿेट वसाए ऐं मां पंहिंजो साहिल संभालींदुसि। आखिरी भेरो कुझु वक़्तु हुजे अथई ताकि मां तुंहिंजी आंगुरनि खे हमेशह पंहिंजे हथ में महसूस करे सघां। ही छा कयो मूं सां मुक़दर पियो थो सोचे। ही छा कयो मूं सां मुक़दर पियो थो सोचे। सॉरी, मूंखे ख़बर न हुई त इहा ऑफिस तव्हांजी आहे। आशी प्लीज हाणे तकलीफ़ हुई है, प्लीज वे ना। जेकॾहिं तव्हां मूं ते एतबार कयो त मां हिकु बार मां नौकरी जो इश्तिहार पढ़िया ऐं हुन में तव्हांजो नालो न हुयो। आशी तू प्लीज वे तो सही। हिन जो मतलब इहो थियो त जेकॾहिं मुंहिंजो नालो लिखियल हुजे हा त तूं हिते न अची। ज़रा तूं वटि वापसि अचण जे लाइ मां छॾे ई छा वई हुअसि। बस हाणे ये पुराणी ॻाल्हियूं पोइ कंदासीं। पहिरियां इहो ॿुधा त छा वठंदी आहे? न, कुझु बि न खपे। हाणे मूंखे घर वञणु घुरिजे। तुंहिंजे अॻियां आउं वेहण जहिड़ी न आहियां।
आशी ये सब ॻाल्हियूं पोइ कंदासीं, चयमि न। फिलहाल तो मुंहिंजी महिमान आई। तूं न बि चओ त मूंखे अॼु बि यादि आहे त तूं चांहि त पीअंदी नहीं। पाण ईअं था कयूं त किथे ॿाहिरि हली लंच था कयूं, पोइ मां तोखे ड्रॉप बि करे छॾींदुसि। सर पर मुंहिंजी नौकरी। तूं पंहिंजी नौकरी खे कंफर्म सम्झ। उथ त हलो। तरसे बे भला कैसी वींदो तही बे आखिर। तरसे बे भला कैसी वींदो तही बे आखिर। अज या अलाए सुबाने। आशी है उहो ई समुंड जो किनारो आहे जिते असां रोज़ मिलंदा हुया, अकेलाई में ॻाल्हाईंदा हुयासीं ऐं हर ॾींहं जे सिज खे अलविदा चवंदा हुयासीं। हा तोखां पोइ बि मां हिन समुंड जे किनारे ते ईंदो रहंदो। मां जॾहिं जॾहिं बि हिते आयुसि, मां हिते पंहिंजे ऐं तुंहिंजे पेरनि जे निशाननि खे ॻोल्हण जी ॾाढी कोशिशि कई, पर मूंखे नज़र कोन आयो। ये समुंड जी छुलियूं बि केॾी न बेरहम आहिनि, तुंहिंजे ऐं मुंहिंजे पेरनि जे निशाननि खे कीअं ड्राए छॾे। न न ईअं न आहे। ज़मीन ऐं पाणी कंहिंजी बि इमानत खाईंदी न आहे। तूं पोइते मुड़ी ॾिस, तोखे अॼु बि असांजा पेरनि जा निशान नज़र ईंदा। आशी तोखे हो ॾींहुं यादि आहे जॾहिं हिकु शाम असां हिते अची वेठासीं ऐं वारीअ जो घर ठाहियोसीं। पोइ हिकु समुंड जी छोली आई ऐं वो घर ठाहे हली। हाँ सब कुछ याद अथम, पर तो चयो त इहा सुठो साउंड न आहे ऐं मां तोखे चयो त दुनिया में ईअं थींदो रहंदो आहे। दुनिया में ये थींदो रहंदो आहे। ये फितरी अमल आहे, तुमके परेशान थियण जी कोई ज़रूरत न आहे। छा पियो सोचे? तुझी ॻाल्हियुनि ते पियो सोचियो। तूं चयो न त इहो सभु कुझु फितरी अमल आहे। अॻुवाट परेशान थियण जी का बि ज़रूरत न। पर आशी, जेको कुझु मां बि तोखे चयो न, इहो बि सभु कुझु बिल्कुलु सही आहे। जरा तोखे यादि आहे जॾहिं तूं उठ खां किरी पियो हुए? हा, मूंखे तुंहिंजा उहे ठहक यादि जेको तूं मुंहिंजे किरण ते किरी।
या वरी मुक़द्दर जी लकीरुनि वेड़े पाण सां गॾु। मां बि केॾो अजीब माण्हू आहियां। तुंहिंजे कम जे लाइ मूं वटि ऑफिस आई हुई आहियां, मूं तोखां पुछियो ई कोन ऐं नई पंहिंजी पर्सनल ज़िंदगी जे बारे में कुझु ॿुधाइणु मुनासिब सम्झई। मूं वटि पर्सनल ज़िंदगी जे बारे में ॿुधाइण जे लाइ कुझु बि न आहे। छा मतिलब? उमेर जहिड़ो अमीर माण्हू, शाही ख़ानदान ऐं एॾो वॾो बिज़नेस। दुबई में हिकिड़े एक्सीडेंट सां मुंहिंजे हस्बैंड जो इंतकाल थी वियो ऐं सभु कुझु ख़तम थी वियो। हुन खां पोइ मुंहिंजे भाइरनि सॼी मलकियत ते कब्ज़ो करे मूंखे घर खां ॿाहिरि कढी छॾियो। सॉरी आशी, ॾाढो दुख थियो इहो ॿुधी। शायदि मूंखे तुंहिंजी बददुआ लॻी आहे। मां तोखे बदुआ छो ॾींदुसि आशी? मां तुंहिंजी दिलि तोड़ी हुई ऐं तोखे छॾी हली वई हुयसि। आशी, हिन में तुंहिंजो त को कसूर न हुयो। सिर्फ़ तुंहिंजी मां जी अखियुनि में उन वक़्तु लालच खां सवाइ ॿियो कुझु बि न हो ऐं उन ई लालच जे करे वो असांजे मोहब्बत जहिड़े सचे रिश्ते खे बि कोन ॾिसी सघी। तोसां वचन ऐं वाइदा मां ई कया हुया ऐं मां ई तोड़िया। ज़रा मां तुंहिंजी गुनहगार आहियां, मूंखे माफ़ करे छॾ। आशी, अहिड़ी का बि ॻाल्हि तूं परेशान न थी। ऐं मां पंहिंजे ऑफिस में तोखे जॉब ॾियण जी पूरी कोशिशि कंदुसि। आशी, अम्मा आशी, जी अम्मा। मुझे लखन लाए कुझु ओ अम्मा, हेठि भैया। पर अम्मा, तू काथे वेंदी? धीअ मां कमरे में वेही हुई बहुत अच्छा अम्मा, मां तव्हांखे ॿुधायां। धीअ हिते केॾी न थधी हवा लॻी रही आहे। हाँ अम्मा, आसमान ते जुड़ भी आए हैं। धीअ बत्तियूं बि ॿरंदियूं हूंदियूं। हाँ अम्मा, सॼो शहर रोशन आहे। रोशनी हूंदे बि मूं लाइ ॼण सॼी दुनिया ई हूंदा है। जरा छा ॻाल्हि आहे पुट? मैं कुछ परेशान पियो लॻी। ख़ैर त आहे न? तेरा मां अब तो बल्कि पूरी की परेशानी दूर थी। मूंखे ख़बर आहे। रोशनी तोखे अॻुवाटी फ़ोन करे छॾियो न? रोशनी? हा, रोशनी मुंहिंजी भाणे जी, जेका कुझु ॾींहंनि जे लाइ हिते अची रही आहे। पर मां रोशनी ते छो अची रही आहे? तुंहिंजी अकेलाई खे ख़तम करण जे लाइ। ॿियो वरी छा जे लाइ अची रही आहे? तूं ॾिसी तो पाण खे तुंहिंजो कहिड़ो हाल थी वियो आहे। पर मां बस ज़रा, हाणे तुंहिंजो को बहानो कोन हलंदो। जेका ॻाल्हि तूं पंहिंजे माउ सां शेयर नथो करे सघीं, हाणे उहा सभु ॻाल्हि तोखे रोशनी सां शेयर करणी। ओके?
वक्त जे विछोड़े आशीअ खे कख पंज जीअं उॾारे वरी मुंहिंजे अॻियां अची उछलायो आहे। किस्मत जा बि अजीब फैसला आहिनि। घणो चाहींदे बि मां आशी खे पंहिंजो न बणाए सघियुसि, पर अॼु वरी आशी मुंहिंजी ज़िंदगी में स्पीड ब्रेकर जीअं अची वई आहे। मुंहिंजे ख़्याल में त मूंखे हिन स्पीड ब्रेकर तां ॿी पंहिंजे रस्ते ना मोटी वापसि वञणु घुरिजे। पर न, मुंहिंजे अंदर में जेका बेचैनी बेकरारी का प्यार आया इहो मूंखे आशी खां परे थियणु कोन्हे। जी जनाब। जागे पे? हाँ, शायरी जो एक किताब पे पढ़ी। वेरी गुड। मूंखे हाणे आदत पइजी वई, कंहिं न कंहिं जी शायरी पढ़े पोइ सम्झी आहियां। ऐं मूंखे इहा आदत पइजी वई आहे त अकेलाईअ में रात जो कुछ न कुछ लिखी करे पोइ सुम्हां। तूं शायरी कंदो आहीं? तुंहिंजे छॾे वञण खां पोइ मां शायरी करणु शुरू कई। मूंखे लॻे थो त मां तोखे वॾो भाउ ॾिनो आहे, हेॾो वॾो भाउ जीअं तोखे शाहिर बणाए छॾियो आहे। शुक्र आहे तो मां मूंखे कुझु हासिल त थियो। आशी कॾहिं कॾहिं इंसान बेख़्याली में पट ते बि आङुरियूं फेराईंदो आहे न, हार्ट जो कमु करे वेंदो। शायदि तोखे निंड थी अचे। न, मूंखे तुंहिंजी उहा शायरी ॿुधण खां पहिरां निंड न आई जेकी तूं मुंहिंजे वञण खां पोइ लिखी आहे। शायरी ॿुधंदी आहे? जी ॿुधायो। जंहिं ॾींहुं खां तूं हली वई आहीं मूं सितारनि लाइ ॾिसणु छॾे ॾिनो आहे। ऐं ऊंधाई धरतीअ ते तुंहिंजा उहे पेर ॻोल्हींदो जेके रोज़ राति जो मूं ॾांहुं डोड़ी ईंदा, ऐं तुंहिंजी उहा छेर ॻोल्हींदो आहे जेका रोज़ राति जो चंड लहण खां पोइ मुंहिंजे दर जी चोट ते अची वॼंदी हुई। ऐं उहा हवा ॻोल्हींदो आहे जेका रोज़ तुंहिंजे अचण खां तुंहिंजे बदन जी ख़ुशबू मूं ॾांहुं खणी ईंदी। पर मूंखे हाणे कुझु बि नथो लॻे। आउं हुन अंधे मुसाफ़िर जीअं आहियां, रुगो तुंहिंजी सार जी लाट में अहिड़े चौराहे ते अची बीठो आहियां जितां हिकु रस्तो मुंहिंजे हिकिड़े पेर खां फिटी ॿिए पेर ॾे अची खुटी थो वञे। कीअं लॻे मुंहिंजी ग़ज़ल आशी? ज़राब, तूं मुंहिंजे विछोड़े जे गम में हेतिरो बुॾी वेंदे मां कॾहिं सोचियो बि न हुयो। आशी, मुंहिंजो ख़्यालु अम्मा मूंखे सॾे थी, मां पोइ ॻाल्हाईंदुसि। ओके। मां तव्हां मूंखे हिते छो वठी आया? मूंखे निंड न पई आई, हिन करे तोसां कुझु ॻाल्हियूं करणियूं हुयूं, तंहिं करे तोखे वठी आई आहियां। अच वे।
जरा पुट मूं हिकु ख्वाब ॾिठो आहे तोखे ख़बर आहे त हुन ख्वाब में मूं छा ॾिठो मूं ख्वाब में ॾिठो आहे तुंहिंजे हिन ॿिन्ही हथनि ते मेहंदी लॻल आहे ऐं मथे ते मोड़ ॿधियल आहे तूं घोट थियल आहे हाँ मां सभु माइरूं पंहिंजे पुटनि जे लाइ अहिड़ा ई ख़्वाब ॾिसंदियूं आहिनि हीअ ख्वाब पहिरियों खां बिल्कुलु मुख़्तलिफ़ आहे जॾहिं खां मूं रोशनीअ जो ॿुधो आहे न त हिते थी अचे त मूंखे हिन घर में हर तरफ़ रोशनी ई रोशनी नज़र पई अचे मां रोशनी उहा ई रोशनी न जे नंढे हूंदे मुंहिंजी बाह में चक पातो जंहिंजो निशान इन महिल ताईं आहे मुंहिंजी बाह में पुट नंढपण में अहिड़ियूं ॻाल्हियूं त थींदियूं रहंदियूं आहिनि इहा कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे नंढे हूंदे बाह में चक पातो ई वॾे थियण खां पोइ हियां ते चक पाईंदी रोशनी बिल्कुलु बि हाणे अहिड़ी न आहे बिल्कुलु बदिलजी वई आहे तो वेझड़ाईप में ॾिठी कान्हे का बिल्कुलु चंड जीअं निकिरी आई आहे जेकॾहिं तूं हाणे ॾिसंदे बिल्कुलु चकोर वांगुरु तूं हुनजे अॻियां पोयां हूंदे रोशनीअ खे कुझु बि ग़लति न चइजे ॾिसरा तो सिर्फ़ु हिते तुंहिंजे लाइ अची रही आहे हाँ तोसां मस्तियूं मज़ाक जेकॾहिं हू सभु कुझु करे न त हुनजो माइंड न कजे तूं हुनजो हर तरह सां ख्यालु रखिजे ठीकु आहे मां कोशिशि कंदुसि दैट इज़ गुड मम्मी जी मम्मी मां ऑफिस हेॾे पुॼी वई आहियां मूंखे तव्हांजी ॻाल्हि चङी तरह ख़बर आहे ओके मम्मी डोंट वरी ओके तरसे बे भला कैसी वींदो तही बेआखिर तरसे बे भला कैसी वींदो तही बेआखिर अज या अलाए सुबाने रह जीवयल मुसाफिर रह जीवयल